ऐं समूरनि मेंबरनि ते पूरो इतमाद आहे। इलेक्शन कमीशन आइन मूजिबि चूंडूं कराईंदो। आदमशुमारीअ खां पोइ इलेक्शन कमीशन नयूं तकबंदियूं कराइण जो बि पाबंद आहे। आसिफ अली ज़रदारी जो चवणु हो त नई हुकूमत IFC जे मनसूबनि खे जल्द मुकमल कंदी। मुल्क मुआशी बहरान मां गुज़री रहियो आहे। सभिनी खे सियासत बदिरां मुआशी सूरताल जो फ़िक्र करणु घुरिजे। मुल्क आहे त असां सभु आहियूं। ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर करिया आहियूं। अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी चयो आहे त हिन खे चीफ इलेक्शन कमिश्नर ऐं समूरनि मेंबरनि ते पूरो इतमाद आहे। इलेक्शन कमीशन आइन मूजिबि चूंडूं कराईंदो। आदमशुमारीअ खां पोइ इलेक्शन कमीशन नयूं तकबंदियूं कराइण जो पाबंद आहे। आसिफ अली ज़रदारी जो चवणु हो त नई हुकूमत IFC जे मनसूबनि खे जल्द मुकमल कंदी। मुल्की मुआशी बहरान मां गुज़री रहियो आहे। सभिनी खे सियासत बदिरां मुआशी सूरताल जो फ़िक्र करणु घुरिजे। मुल्क आहे त असां सभु आहियूं। ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर करे आहियूं। अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी चयो आहे त हिन खे चीफ इलेक्शन कमिश्नर ऐं समूरनि मेंबरनि ते पूरो इतमाद आहे। इलेक्शन कमीशन आइन मूजिबि चूंडूं कराईंदो। आदमशुमारी खां पोइ इलेक्शन कमीशन नयूं तकबंदियूं कराइण जो बि पाबंद आहे। आसिफ अली ज़रदारी जो चवणु हो त नई हुकूमत IFC जे मनसूबनि खे जल्द मुकमल कंदी। मुल्क मुआशी बहरान मां गुज़री रहियो आहे। सभिनी खे सियासत बदिरां मुआशी सूरताल जो फ़िक्र करणु घुरिजे। मुल्क आहे त असां सभु आहियूं। हीअ अहम ख़बर अवां सां शेयर करिया आहियूं। अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी चयो आहे त हिन खे चीफ इलेक्शन कमिश्नर ऐं समूरनि मेंबरनि ते पूरो इतमाद आहे। इलेक्शन कमीशन आइन मूजिबि चूंडूं कराईंदो। आदमशुमारीअ खां पोइ इलेक्शन कमीशन नयूं तकबंदियूं कराइण जो पाबंद आहे। आसिफ अली ज़रदारी जो चवणु हो त नई हुकूमत IFC जे मनसूबनि खे जल्द मुकमल कंदी। मुल्क मुआशी बहरान मां गुज़री रहियो आहे। सभिनी खे सियासत बदिरां मुआशी सूरताल जो फ़िक्र करणु घुरिजे। मुल्क आहे त असां सभु आहियूं। हीअ अहम ख़बर अवां सां शेयर करे आहियूं। अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी चयो आहे त हिन खे चीफ इलेक्शन कमिश्नर ऐं समूरनि मेंबरनि ते पूरो इतमाद आहे। इलेक्शन कमीशन आइन मूजिबि चूंडूं कराईंदो। आदमशुमारीअ खां पोइ इलेक्शन कमीशन नयूं तकबंदियूं कराइण जो बि पाबंद आहे। आसिफ अली ज़रदारी जो चवणु हो त नई हुकूमत IFC जे मनसूबनि खे जल्द मुकमल कंदी। मुल्क मुआशी बहरान मां गुज़री रहियो आहे। सभिनी खे सियासत बदिरां मुआशी सूरताल जो फ़िक्र करणु घुरिजे। मुल्क आहे त असां सभु आहियूं।